कोटी देवतान नमस्कार करतो हो। हे भगवान, हे परमात्मा, मार जनता जने प छेर तार करपार, छेन सद्बुद्धी द, सद्विचार द, असे तरेती बेलो भजू राम। हनुमान बलिहारी। सीता सती रो। भाईयो, संत महात्मान छेर चरणे माई माथ करतो हो। जना संत एके ठिकाणी कच, भजन कीर्तन कशासाठी, पोथी पुराण कशासाठी, तीर्थधाम कशासाठी? आपण समजला, ओळखला। अरे भजन करन भजन सांभळा, भजन करतानी तमाशा कोनी सांभळा। हानू संत महात्मा कच, अरे जे वाते तमार हमार जीवनेरो उद्धार छ, जे वातेती पिढीरो उद्धार छ, जे वातेती हमना मरतानी हम जिवंत राचा, वो नामेर हमने विसर न करतानी, वो मा जगदंबा देवीन प्रार्थना, मा जगदंबा देवी। बुद्धिदाता गणपतीन प्रार्थना, गणपतीन। आपण एक निमतासी, आपण एक करता करिता ऊ, करता करिता। पेलो नमन गणपती गणेरो। एक दर्शन जनता जनेरो। ए उपकार याडी बापेरो रे। अरे, अरे। वा भाई वा, भाई वा। कुर्मा सवाली कुलदेवतारो। ए माता सती समदादारो। ए जय गुरुदेवेरो रे। वा भाई वा, भाई वा। धन्य हमारी याडी बापेर पुण्याई, गुरुदेव माऊलीर आशीर्वाद, आप जे बेटे जनतार सेर आशीर्वाद, करतानी मन जो दर्शन मळो, ई खरोखर तमार आशीर्वादेती करतानी। ए पेलो नमन गणपती। आहो, सात संगाती भाई भाई जोडी। ए सतकरिये लागी गोडी। ए चिंतन गाडी गोडी रे। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। आनंद वाटच मेरे भाईयो, मार लार जे बोलेवाळ छ, मार बेटा छ, बडाईर वात कोनी, ई तमार आशीर्वाद छ, तमार कृपा छ। करतानी सात संगाती भाई भाई जोडी। वा भाई वा। ए सतकरिये लागी गोडी। ए चिंतन गाडी गोडी रे। वा भाई वा, भाई वा। सेवक छा, हम तमार बालक छा, तम हमार माता पिता छो। मेरे भाइयो, जो बेटा चुक जावच, माँ बाप सहन करन खोळेम लेलच, असे तरे हमने तम खोळेम लियो, आशीर्वाद दियो, असे तरे रो। ए ज्योतिरामेरो भरोसो पूरो। बलावा वोत जारो। ए देवेरो गंगो जारो रे। आहा। वाह भाई, वाह भाई, वाह। आओ, ज्योतिरामेरो भरोसो पूरो। वाह भाई वाह। ए जत बलावा वोत जारो। ए देवेरो डंगो वजारो रे। आहा। हानू नवा दान खाऊन धनी रोन गीत गाऊन वीरा रो। मेरे भाइयो, हमें बापतान थोडसे जाण करा, ओळख करा। अरे, हमने दुनिया माई मेलो कोण? कोण मेलो? भगवान जर हमने इधर येऊन नाक द, तर आपण हानू मनक्या कन बोलते कोनी, रेते कोनी। हा, मनक्या ईज प्राणी देव छ। याडियो, तम देवीरो स्वरूप छो, ई जाण करन लो, ओळख करन लो। आपणे माई बोलेवाळो परमात्मा ऊच छ, ऊच। करतानी ओर नामेर विसरता कामा नव्हे, कामा। संत के माई कच की राम नाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी। राम नाम उच्चारे। राम राम नाम कोई लुटो रे राम, जय सिया राम। ए राम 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 कोई लुटो रे राम, जय सिया राम। राम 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 कोई लुटो। एकदा गमत काय वेगी, एक राजा जो कोण प्रधानेन को, राजा, मार तीन प्रश्न छ क लागो। तो क लागो काई? हा, तो एक पहिलो प्रश्न, देव हसच कना, देव समाधान वच कना, अन देव करच काई? हे तीन वातेर प्रश्न छ क लागो, प्रधानेन के लागो। जना प्रधान रे के लागो, राजा, ठीक छ, म तोन लारे दन उत्तर दूचू, लारे दन। उत्तर दूचू। दन डूबो, लारे दन दन निकळ आयो, प्रधानेन राजा बलान मेलो, लोकसभा आवगे से बसार दिदो, आणि राजा प्रधानेन पूछो, प्रधान, तो कानेर उत्तर द क लागो, देव हसच कना, देव, देव समाधान वच कना, वच, देव करच काई, देव काई? जना प्रधान रे के लागो, राजा, देव हसच कना, अरे हम आच वाट छोड दाचा, हम उपकारेर जाळ भूल जाऊचा, हम वांग मार्गे चले जाऊचा, जना देव हसच, जना देव। आजी तम देखो नी, एखादी नामायकेर मनक्या, नामायकेर छोरा वांग मार्गे जर जायला लागो, व्यसनेर माई जायला लागो, अगाऊ सोबतेम जर जायला लागो, न देखेवाळ मनक्या देखन हसच, देखन। पहिलो प्रश्न, पहिलो। दुसरो वात, देव समाधान वच कना, देव समाधान जना वच, की कोनी कोनी, कोण उपकारेर जाण छ, कोण उपकारेर। नेम नीती धर्मेती वागरो छ, नेम नीती धर्मेती। ओर जीवनेर ओळख वेगी, ओर जीवनेर ओळख। जना याडी बापेन वाटच छोरा ओर जबाबदारी वो समाळी दो, जना याडी बापेन जो समाधान वाटच, जो आपणो हित आपणेन जर कळगो, तो जना देवेन समाधान वाटच, देवेन समाधान। दुसरो प्रश्न, तिसरो प्रश्न, देव हसच कना, देव हसच कना प्रधान राजा, देव जना हसच, तू खुर्ची बेटो के लागो, तो देव करच काई, देव। करच काई। जना प्रधान काय, राजा तो रीस मत आय लागो, तो तू खुर्ची बेटो छी नी, हा, तो तू आजो क लागो, सभाम बेस, सभार माई। ठीक छ लागो। राजा आयो, खुर्ची परती उतरगो, सभाम बेसगो, सभार माई। प्रधान उठो, अन खुर्ची पर जान बेसगो, खुर्ची पर जान। अन खुर्ची बेसन प्रधान कच राजा, राजा, देव ऊ काम करच। कोनी क लागो, देव काई करच? खुर्ची परेर मनक्या हेट बसारच, हेट ऊपर बेसारच, ऊपर। करतानी मेरे सारू राम राम नाम कोई लुटो रे। हो, हो, हो। जाधव, आचारम।